लगदम इन्ना, इन्ना भादो गही एकादशी गही इन्ना लास्ट मंजा केरा, इन्ना विसर्जन मन्ना वाला। और ई करम त्योहार सबसे महत्वपूर्ण त्योहार हेके। भाई बहनर गही अति सुंदर मने ये त्योहार हेके। उपास पियास तमाम चीज गही, धन दौलत गही, सारी चीज गही उपास पियास रअनर। इन्ना करमा सात समुंदर, ये करमा पूजा विसर्जन नन्ना गही, इन्ना करमा पूजा सात समुंदर होअर नू कालो। तमाम भाई बहिनर गही रोग दुखन समस्या, तरह तरह का बुराई होअर नू समस्या इन्ना झेल कालो। इन्ना करमा और धर्मस इन्ना होअर नू झेल कालो। और इन्ना सुखी संपन्न गही उल्ला इन्नन ती मतलब इन्ना विसर्जन मंजा की नया सिरजन मनो इन्नन ती कन्या बार घूमना की इन्ना विसर्जन मंजा की बाद नू लेलन ती जब इन्दी त्योहार मन्ना शुरू मनो कालो, तब नम्है करमा गही खंडका की बाद नू ये नया सिरजन काम नन्ना शुरू मनी। करमा जब तक रई, तब तक करमा जब तक मल बीती, नया शुभ कार्य नम्है मल मनी। और विशेष करके करमा धर्मर गही विशेष करके कहानी रई कि बहुत गहराई ती रई नम्है करमा पूजा। ये करमा पूजा बहुत मने ये जीवन ता महत्वपूर्ण हिके। तांगे अने करम नम्है समाज नू एन्देर संदेश चिई? हाँ, काहे कि बहुत अच्छा इदी गही रीजन रई कि करमा सातो करम जे रई, जे सातो करम जे बअनर, और सातो करम गही जे रई कि सातो धार ता पूजा मनी, सातो अंग ता पूजा मनी, अदी गही सेवा मनी। तब अदिन डंडी पाड़कर न सातो करम बहिन सेवा करय, सातो गुतनी सेवा करय। इदिन मतलब दोहराना बहुत जगह जगह नू रई कि इदिन गोत्री अड्डा नू बअनर, बहिन गही अड्डा नू बअनर, इदी गही डंडी पाड़कर सातो धरम करम सेवा करय। तो इन्ना सातो करम गही लक्ष्य नू रई सात समुंदर इन्ना विसर्जन मनो कालो, तब इन्ना नया फिर इन्ना कार्यक्रम शुरू मनो। तो निंग्है परिचय तेंगा। एंग्है परिचय हिको, पद्दा मिसाल हिको, और इय्या ता अध्यक्ष हिकदन, ई जे मिसाल पद्दा गही नामे हिको दुर्गा उराँव। तो पहान जी और कुछ संदेश चिअना रई? संदेश तो परब के लिए बहुत शुभकामना रई। और निंगन अक्कुन गेच्छा गेच्छा ता होरमर, ज्यादा मतलब जो रई। निंगन गेच्छा गेच्छा ता होरमर अक्कुन एरोर तो आर नम्है कुँड़ुख़ भइयोरिन, आदिवासी भइयोरिन, विश्व नू निंगन अक्कुन एरोर तो आर आदिवासीरिन एन्देर संदेश चिआ बेद्दय? तो विशेष करके नम्है आदिवासीरिन गा इवंदम बओन कि परब मन्ना चाही, माने बहुत सचेत से मन्ना चाही, सज धज के मन्ना चाही। मतलब नम्है जे आदिवासीर गही जे कल्चर रई, आदिवासीर गही रीति रिवाज रई, जे पुरखर तूड़कर रअनर, आ चीजन एन बआ बेद्दोन कि पूरा राजी नू नम्है आदिवासीर जे रअनर, आर नम्है जे विधि विधान जे रई, अदी नमा गे पुनः बअदन कि मतलब कि आदिवासीर गे मतलब पुनः एकदम आग्रह नन्दन कि हुरमी नम्है परब त्योहारन एकदम सशक्त से मनबाना गही और सरकार गुसन तेंगना गही जरूरत रई। सरकार गुसन तेंगोत तबे नम्है आदिवासीर गही धरम गही परिवर्तन और जागरूकता मनो। और बआ बेद्दन कि पूरा राजिन ता आलारिन जेतना नम्है आदिवासी भइर रअनर, आरिन पूरा देश नू, प्रदेश नू, मतलब इदी गही पूरा, मतलब ज्यादा से ज्यादा शेयर नन्ना चाही। और इवंदम बअर कुना जय धरम। जय धरम।